बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। वस्साफ़ाति सफ़्फ़ा। उन्हनि जो कसम जेकी बाक़ायदा सफ़ूं ॿधल आहिनि। फ़ज़्ज़ाजिराति ज़ज्रा। पोइ उन्हनि जो कसम जेकी झणक ॾेई हलाइण वारा आहिनि। फ़त्तालियाति ज़िक्रा। पोइ क़ुर्आन जे तिलावत करण वारनि जो कसम। इन्न इलाहकुम लवाहिद। बेशक तव्हांजो महबूद ज़रूर हिकु आहे। रब्बुस समावाति वल अर्दि वमा बैनहुमा व रब्बुल मशारिक़। आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभ जो रब आहे ऐं मशरिक़नि जो मालिक आहे। इन्ना ज़य्यन्ना अस्समाअ अद्दुन्या बिज़ीनतिनिल कवाकिब। बेशक असां हेठें आसमान खे तारनि जे सींगार सां सींगारियो। वहिफ़्ज़न मिन कुल्लि शैतानिन मारिद। ऐं हर सरकश शैतान खां हिफ़ाज़त जे लाइ। ला यस्समऊन इलल मलइल अअला व युक़ज़फ़ून मिन कुल्लि जानिब। ये शैतान आलम बाला जी तरफ़ कन नथा लॻाए सघनि ऐं इन्हनि खे हर पासे खां मारियो वञे थो। दुहूरन व लहुम अज़ाबुन वासिब। इन्हनि खे भॼाइण जे लाइ ऐं इन्हनि जे लाइ हमेशा जो अज़ाब आहे। इल्ला मन ख़तिफ़ल ख़तफ़त फ़अतबअहु शिहाबुन साक़िब। पर जेको हिकु या ॿ भेरो का ॻाल्हि झटे हले त रोशन टांडो उन जे पुठियां लॻी वेंदो आहे। फस्तफ्तिहिम अहुम अशद्दु ख़ल्क़न अम मन ख़लक़ना इन्ना ख़लक़नाहुम मिन तीनिल लाज़िब। सो इन्हनि खां पुछो छा हिननि माण्हुनि जी पैदाइश वधीक मज़बूत आहे या असांजी ॿी मख़लूक जी। बेशक असां इनखे चिंबड़ण वारी मिटीअ मां बणायो। बल अजिबत व यसख़रून। बल्कि तो तअज्जुब कयो ऐं उहे ठठोल कनि था। व इज़ा ज़ुक्किरू ला यज़्कुरून। ऐं जॾहिं इन्हनि खे सम्झायो वञे त सम्झनि नथा। व इज़ा रअऊ आयतन यस्तस्ख़िरून। ऐं जॾहिं का निशानी ॾिसंदा आहिनि त मस्ख़री करण लॻंदा आहिनि। वक़ालू इन हाज़ा इल्ला सिह्रुम मुबीन। ऐं चवंदा आहिनि ही त खुलियो जादू ई आहे। अइज़ा मितना व कुन्ना तुराबन व इज़ामन अइन्ना लमबऊसून। छा जॾहिं असां मरी मिटी ऐं हॾियूं थी वेंदासीं पोइ छा असां ज़रूर उथियारे वेंदासीं। अव आबाउनल अव्वलून। ऐं छा असांजा अॻियां अबा दादा बि। क़ुल नअम व अंतुम दाखिरून। अव्हां फरमायो हाओ ऐं उन वक़्तु तव्हां ज़लील ऐं रुसवा थींदव। फ़इन्नमा हिय ज़जरतुन वाहिदतुन फ़इज़ा हुम यंज़ुरून। सो उहा त हिकु झणक ई हूंदी त जॾहिं इहे ॾिसण लॻंदा। वक़ालू या वैलना हाज़ा यौमुद्दीन। ऐं चवंदा अफ़सोस असांजी ख़राबी ही बदिले जो ॾींहुं आहे। हाज़ा यौमुल फ़स्लि अल्लज़ी कुन्तुम बिही तुकज़्ज़िबून। ही उहो फ़ैसिले जो ॾींहुं आहे जंहिंखे तव्हां कूड़ो चवंदा हुयो। احشروا الذين ظلموا وأزواجهم وما كانوا يعبدون। हुकुम थींदो ज़ालिमनि ऐं इन्हनि जे साथियुनि खे ऐं जिन जी ही अल्लाह खां सवाइ पूॼा कंदा हुआ इन्हनि सभिनी खे गॾु कयो।
من دون الله فاهدوهم إلى صراط الجحيم पोइ इन्हनि सभिनी खे दोज़ख जो रस्तो ॾेखारियो ऐं इन्हनि खे बीहारियो وقفوهم إنهم مسؤولون बेशक इन्हनि खां पुछा गाछा कई वेंदी ما لكم لا تناصرون चयो वेंदो तव्हांखे छा थियो तव्हां हिक ॿिए जी मदद छो नथा कयो بل هم اليوم مستسلمون बल्कि उहे अॼु कंध झुकायल हूंदा وأقبل بعضهم على بعض يتساءلون ऐं उहे हिक ॿिए खां पाण में सुवाल कंदे मुतवजे थींदा قالوا إنكم كنتم تأتوننا عن اليمين पेरोकार चवंदा तव्हां असां वटि ताक़त ऐं कुवत सां ईंदा हुयो قالوا بل لم تكونوا مؤمنين सरदार चवंदा बल्कि तव्हां पाण ई ईमान वारा न हुयो وما كان لنا عليكم من سلطان بل كنتم قوما طاغين ऐं असांजो तव्हां ते को अख्तियार न हुयो बल्कि तव्हां सरकश माण्हू हुयो فحق علينا قول ربنا إنا لذائقون पोइ असां ते असांजे रब जी ॻाल्हि साबित थी वई त असां ज़रूर मज़ो चखींदासीं فأغويناكم إنا كنا غاوين पोइ असां तव्हांखे गुमराह कयो बेशक असां पाण गुमराह हुआसीं فإنهم يومئذ في العذاب مشتركون सो उहे उन ॾींहुं सभु जा सभु अज़ाब में शरीक आहिनि إنا كذلك نفعل بالمجرمين मुजरिमनि सां असां ईअं ई कंदा आहियूं إنهم كانوا إذا قيل لهم لا إله إلا الله يستكبرون बेशक जॾहिं हिननि खे चयो वेंदो हो त अल्लाह खां सवाइ को माबूद नाहे त उहे तकबर कंदा हुआ ويقولون أئنا لتاركو آلهتنا لشاعر مجنون ऐं चवंदा हुआ छा असां हिकु दीवाने शाइर जे सबबु पंहिंजे माबूदनि खे छॾे ॾियूं بل جاء بالحق وصدق المرسلين बल्कि उन त हक़ आंदो आहे ऐं उन रसूलनि जी तस्दीक फरमाई आहे إنكم لذائق العذاب الأليم बेशक तव्हां ज़रूर दर्दनाक अज़ाब चखण वारा आहियो وما تجزون إلا ما كنتم تعملون पोइ तव्हांखे तव्हांजे अमलनि ई जो बदिलो ॾिनो वेंदो إلا عباد الله المخلصين पर जेकी अल्लाह जा चूंडियल बाना आहिनि أولئك لهم رزق معلوم उन्हनि जे लाइ उहा रोज़ी आहे जेका मालूम आहे فواكه وهم مكرمون मेवा आहिनि ऐं उहे मुअज़्ज़ज़ हूंदा في جنات النعيم आराम जे बाग़नि में على سرر متقابلين तख़्तनि ते आम्हूं साम्हूं हूंदा يطاف عليهم بكأس من معين ख़ालिस शराब जे जाम जा इन्हनि ते गश्त हूंदा بيضاء لذة للشاربين सफ़ेद रंग जो शराब हूंदो पीअण वारनि जे लाइ लज़त वारो हूंदो لا فيها غول ولا هم عنها ينزفون
न उन में अक़ल जी ख़राबी हूंदी ऐं न उहे इन सां नशे में आंदा वेंदा। وعندهم قاصرات الطرف عين ऐं इन्हनि वटि निगाहूं झुकाए रखण वारियूं वॾियुनि अखियुनि वारियूं ज़ालूं हूंदियूं। كأنهن بيض مكنون ॼण उहे लिकियल आना आहिनि। فأقبل بعضهم على بعض يتساءلون पोइ जन्नती पाण में सुवाल कंदे हिक ॿिए ॾांहुं मुतवजे थींदा। قال قائل منهم إني كان لي قرين इन्हनि मां हिकिड़ो चवण वारो चवंदो, बेशक मुंहिंजो हिकु साथी हो। يقول أئنك لمن المصدقين मूंखे चवंदो हो, छा तूं तस्दीक करण वारनि मां आहीं? أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمدينون छा जॾहिं असां मरी वेंदासीं ऐं मिटी ऐं हॾियूं थी वेंदासीं त छा असांखे जज़ा सज़ा ॾिनी वेंदी? قال هل أنتم مطلعون जन्नती चवंदो, छा तव्हां झाती पाए ॾिसंदो? فاطلع فرآه في سواء الجحيم सो उहो झाती पाए ॾिसंदो त उन साथी खे भड़कंदड़ बाहि जे विच में ॾिसंदो। قال تالله إن كدت لتردين उहो जन्नती चवंदो, ख़ुदा जो कसम वेझो हो जो तूं ज़रूर मूंखे हलाक करे छॾी हा। ولولا نعمة ربي لكنت من المحضرين ऐं जेकॾहिं मुंहिंजे रब जो अहसान न हुजे हा त ज़रूर मां पकड़े हाज़िर कयो वञा हा। أفما نحن بميتين पोइ छा असां न मरंदासीं? إلا موتتنا الأولى وما نحن بمعذبين सिवाइ असांजे पहिरें मौत जे ऐं असांखे अज़ाब न ॾिनो वेंदो। إن هذا لهو الفوز العظيم बेशक इहा ई वॾी कामयाबी आहे। لمثل هذا فليعمل العاملون अहिड़ी ई कामयाबी जे लाइ अमल करण वारनि खे अमल करणु घुर्जे। أذلك خير نزلا أم شجرة الزقوم पोइ इहा महिमान नवाज़ी बहितर आहे या ज़क़ूम जो वण? إنا جعلناها فتنة للظالمين बेशक असां हिन वण खे ज़ालिमनि जे लाइ आज़माइश बणाए छॾियो आहे। إنها شجرة تخرج في أصل الجحيم बेशक इहो हिकु वण आहे जेको जहन्नम जी पाड़ मां निकिरे थो। طلعها كأنه رؤوس الشياطين उन जी मुखड़ी ईअं आहे जीअं शैताननि जा मथा हुजनि। فإنهم لآكلون منها فمالئون منها البطون सो बेशक उहे इन मां खाईंदा पोइ उन मां पेट भरींदा। ثم إن لهم عليها لشوبا من حميم पोइ बेशक इन्हनि जे लाइ उन ते टहकंदड़ पाणी जी मिलावट आहे। ثم إن مرجعهم لإلى الجحيم पोइ बेशक इन्हनि जो मोटण ज़रूर भड़कंदड़ बाहि ॾांहुं आहे। إنهم ألفوا آباءهم ضالين बेशक इन्हनि पंहिंजनि अबनि दादनि खे गुमराह ॾिठो। فهم على آثارهم يهرعون पोइ इहे इन्हनि जे ई पेरनि जे निशान ते डोड़ाया पिया वञनि।
ولقد ضل قبلهم أكثر الأولين ऐं बेशक इन्हनि खां पहिरियां घणा ई अॻियां माण्हू गुमराह थिया ولقد أرسلنا فيهم منذرين ऐं बेशक असां इन्हनि में ड्रेजारींदड़ मोकिलिया فانظر كيف كان عاقبة المنذرين सो ॾिस ड्रेजारियलनि जो कहिड़ो अंजाम थियो إلا عباد الله المخلصين पर अल्लाह जा चूंडियल बाना ولقد نادانا نوح فلنعم المجيبون ऐं बेशक नूह असांखे पुकारियो पोइ असां कहिड़ा न चङा जवाब ॾियण वारा आहियूं ونجيناه وأهله من الكرب العظيم ऐं असां उनखे ऐं उनजे घर वारनि खे वॾी तकलीफ़ खां निजात ॾिनी وجعلنا ذريته هم الباقين ऐं असां उन्ही जो औलाद बाक़ी रखियो وتركنا عليه في الآخرين ऐं असां बाद वारनि में इन जी वाखाण बाक़ी रखी سلام على نوح في العالمين तमाम जहान वारनि में नूह ते सलाम हुजे إنا كذلك نجزي المحسنين बेशक असां नेकनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं إنه من عبادنا المؤمنين बेशक उहो असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहे ثم أغرقنا الآخرين पोइ असां ॿियनि खे ॿोड़े छॾियो وإن من شيعته لإبراهيم ऐं बेशक उन्ही नूह जे टोले मां इब्राहीम आहे إذ جاء ربه بقلب سليم जॾहिं त पंहिंजे रब वटि सलामत दिलि खणी हाज़िर थियो إذ قال لأبيه وقومه ماذا تعبدون जॾहिं उन पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे फरमायो तव्हां कंहिंखे पूॼो थिया أئفكا آلهة دون الله تريدون छा बोहतान हणी अल्लाह खां सवाइ ॿियो ख़ुदा चाहियो था فما ظنكم برب العالمين पोइ तव्हांजो आलमीन जे रब ते कहिड़ो गुमान आहे فنظر نظرة في النجوم पोइ उन सितारनि खे हिकु निगाह ॾिठो فقال إني سقيم पोइ चयईं मां बीमार थियण वारो आहियां فتولوا عنه مدبرين पोइ क़ौम जा माण्हू उन खां पुठी फेरे हलिया विया فراغ إلى آلهتهم فقال ألا تأكلون पोइ पाण उन्हनि जे ख़ुदानि ॾांहुं लिकी करे हलिया पोइ फरमायईं छा तव्हां खाओ नथा ما لكم لا تنطقون तव्हांखे छा थियो जो तव्हां ॻाल्हायो नथा فراغ عليهم ضربا باليمين पोइ माण्हुनि जी नज़र खां बची साॼे हथ सां उन्हनि खे माण लॻो فأقبلوا إليه يزفون पोइ काफ़िर उन ॾांहुं जल्दी कंदे आया قال أتعبدون ما تنحتون फरमायईं छा तव्हां इन्हनि जी इबादत कयो था जिन खे पाण घड़ियो था والله خلقكم وما تعملون ऐं अल्लाह तव्हांखे ऐं तव्हांजे अमलनि खे पैदा कयो قالوا بنوا له بنيانا فألقوه في الجحيم क़ौम चयो इन जे लाइ हिकु इमारत बणायो त इन खे भड़कंदड़ बाहि में विझी छॾियो فأرادوا به كيدا فجعلناهم الأسفلين सो उन्हनि इन सां साज़िश करणु चाही त असां इन्हनि खे हेठि करे ॾेखारियो
وقال إني ذاهب إلى ربي سيهدين ऐं इब्राहिम चयो बेशक मां पंहिंजे रब ॾांहुं वञण वारो आहियां हाणे उहो मूंखे राह ॾेखारींदो رب هب لي من الصالحين ए मुंहिंजा रब मूंखे नेक औलाद अता फरमाए فبشرناه بغلام حليم पोइ असां उनखे हिकु अक़लमंद छोकिरे जी ख़ुशख़बरी ॾिनी فلما بلغ معه السعي قال يا بني إني أرى في المنام أني أذبحك فانظر ماذا ترى قال يا أبت افعل ما تؤمر ستجدني إن شاء الله من الصابرين सो जॾहिं उहो इन सां गॾु कोशिश करण जे क़ाबिल उमिरि खे पहुतो त इब्राहिम चयसि ऐं मुंहिंजा पुट मूं ख्वाब में ॾिठो त मां तोखे ज़बह करे रहियो आहियां हाणे तूं ॾिस त तुंहिंजी छा राय आहे पुट चयो ऐं मुंहिंजा पीउ तूं उहो ई कर जंहिंजो तोखे हुकुम ॾिनो पियो वञे इनशा अल्लाह अनक़रीब तूं मूंखे सब्र करण वारनि मां लहंदे فلما أسلما وتله للجبين पोइ जॾहिं इन्हनि ॿिन्ही असांजे हुकुम ते कंध झुकायो ऐं पीउ पुट खे पेशानीअ भर लेटायो उन वक़्त जो हाल न पुछ وناديناه أن يا إبراهيم ऐं असां उनखे पुकारियो त ए इब्राहिम قد صدقت الرؤيا إنا كذلك نجزي المحسنين बेशक तो ख्वाब सचो करे ॾेखारियो असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं إن هذا لهو البلاء المبين बेशक इहा ज़रूर ज़ाहिर आज़माइश हुई وفديناه بذبح عظيم ऐं असां इस्माइल जे फिदिये में हिकु वॾो ज़बीहो ॾेई छॾियो وتركنا عليه في الآخرين ऐं असां बाद वारनि में इन जी साराह बाक़ी रखी سلام على إبراهيم इब्राहिम ते सलाम हुजे كذلك نجزي المحسنين असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं إنه من عبادنا المؤمنين बेशक उहो असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहे وبشرناه بإسحاق نبيا من الصالحين ऐं असां उनखे इसहाक जी ख़ुशख़बरी ॾिनी जेको अल्लाह जे ख़ासि कुर्ब जे लाइक़ बाननि मां हिकु नबी आहे وباركنا عليه وعلى إسحاق ومن ذريتهما محسن وظالم لنفسه مبين ऐं असां उन ते ऐं इसहाक ते बरकत लाथी ऐं उन्हनि जी औलाद में को चङो कमु करण वारो आहे ऐं को पंहिंजी जान ते वाज़े ज़ुल्म करण वारो आहे ولقد مننا على موسى وهارون ऐं बेशक असां मूसा ऐं हारून ते एहसान फरमायो ونجيناهما وقومهما من الكرب العظيم ऐं हिननि खे ऐं संदन क़ौम खे तमामु वॾी सख़्तीअ खां छुटकारो बख़्शियो ونصرناهم فكانوا هم الغالبين ऐं असां इन्हनि जी मदद फरमाई त इहे ई ग़ालिब थिया وآتيناهما الكتاب المستبين ऐं असां इन्हनि ॿिन्ही खे रोशन किताब अता कयो وهديناهما الصراط المستقيم ऐं इन्हनि खे सिधी वाट ॾेखारी وتركنا عليهما في الآخرين ऐं पोयनि में इन्हनि जी साराह बाक़ी रखी
سلام على موسى وهارون मूसा ऐं हारून ते सलाम हुजे। إنا كذلك نجزي المحسنين बेशक नेकी करण वारनि खे असां अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إنهما من عبادنا المؤمنين बेशक इहे ॿई असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बांधनि मां आहिनि। وإن إلياس لمن المرسلين ऐं बेशक इलियास ज़रूर रसूलनि मां आहे। إذ قال لقومه ألا تتقون जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे फरमायो छा तव्हां डिॼो नथा أتدعون بعلا وتذرون أحسن الخالقين छा तव्हां बाइल बुत जी पूॼा कयो था ऐं बहितरीन ख़ालिक खे छॾियो था الله ربكم ورب آبائكم الأولين अल्लाह जेको तव्हांजो रब ऐं तव्हांजे अॻियनि अबनि ॾाॾनि जो रब आहे। فكذبوه فإنهم لمحضرون सो उन्हनि इन खे कूड़ो चयो त इहे ज़रूर पेश कया वेंदा إلا عباد الله المخلصين पर अल्लाह जा चूंडियल बाना وتركنا عليه في الآخرين ऐं असां बाद वारनि में इन्हनि जी साराह बाक़ी रखी। سلام على الياسين इलियास ते सलाम हुजे। إنا كذلك نجزي المحسنين बेशक असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إنه من عبادنا المؤمنين बेशक उहो असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहे। وإن لوطا لمن المرسلين ऐं बेशक लूत ज़रूर रसूलनि मां आहे। إذ نجيناه وأهله أجمعين जॾहिं असां उनखे ऐं उन जे सभिनी घर वारनि खे छुटकारो बख़्शियो إلا عجوزا في الغابرين पर हिकु पोड़ी पोइ ते रहिजी वेंदड़नि मां थी वई। ثم دمرنا الآخرين पोइ ॿियनि खे असां हलाक करे छॾियो। وإنكم لتمرون عليهم مصبحين ऐं ए इंसानो बेशक तव्हां सुबुह जे वक़्तु उन्हनि वटां लंघंदा आहियो وبالليل أفلا تعقلون ऐं राति जे वक़्तु बि इन्हनि ॻोठनि वटां लंघंदा आहियो पोइ छा तव्हां सम्झो नथा। وإن يونس لمن المرسلين ऐं बेशक यूनुस ज़रूर रसूलनि मां आहे। إذ أبق إلى الفلك المشحون जॾहिं उहो भरियल ॿेड़ीअ जी तरफ़ निकिरी वियो فساهم فكان من المدحضين पोइ ॿेड़ीअ वारे कुणो विधो त यूनुस हटायलनि मां थी पियो। فالتقمه الحوت وهو مليم पोइ उनखे मच्छीअ ॻीही छॾियो ऐं उहो पंहिंजे पाण खे मलामत करे रहियो हो। فلولا أنه كان من المسبحين पोइ जेकॾहिं उहो तस्बीह करण वारो न हुजे हा للبث في بطنه إلى يوم يبعثون त ज़रूर उन ॾींहं ताईं उन मच्छीअ जे पेट में रहे हा जंहिं ॾींहुं माण्हू उथारिया वेंदा। فنبذناه بالعراء وهو سقيم पोइ असां उनखे मैदान में फिटी कयो ऐं उहो बीमार हो। وأنبتنا عليه شجرة من يقطين ऐं असां उन ते कद्दूअ जो वण उगायो وأرسلناه إلى 100,000 أو يزيدون ऐं असां उनखे 1 लख बल्कि इन खां बि वधीक माण्हुनि ॾांहुं मोकिलियो
فآمنوا فمتعناهم إلى حين पोइ उन्हनि ईमान आंदो त असां उन्हनि खे हिकु वक़्त ताईं फ़ाइदो खणण ॾिनो فاستفتهم ألربك البنات ولهم البنون पोइ उन्हनि खां पुछ छा तव्हांजे रब लाइ धीअरूं आहिनि ऐं उन्हनि जे लाइ पुट आहिनि أم خلقنا الملائكة إناثا وهم شاهدون या असां मलाइकनि खे औरतूं पैदा कयो ऐं उहे मौजूद हुआ ألا إنهم من إفكهم ليقولون ख़बरदार बेशक उहे पंहिंजे बोहतान सां इहा ॻाल्हि चवनि था ولد الله وإنهم لكاذبون त अल्लाह जो औलाद आहे ऐं बेशक इहे ज़रूर कूड़ा आहिनि أصطفى البنات على البنين छा अल्लाह पुट छॾे धीअरूं पसंदि कयूं ما لكم كيف تحكمون तव्हांखे छा थियो आहे तव्हां कहिड़ो हुकुम लॻायो था أفلا تذكرون पोइ छा तव्हां ध्यानु नथा कयो أم لكم سلطان مبين या तव्हांजे लाइ को ज़ाहिर दलील आहे فأتوا بكتابكم إن كنتم صادقين पोइ पंहिंजो किताब आणियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो وجعلوا بينه وبين الجنة نسبا ولقد علمت الجنة إنهم لمحضرون ऐं उन्हनि अल्लाह ऐं जिन्हनि जे विच में नसबी रिश्तो ठाहियो ऐं बेशक जिन्हनि खे ख़बर आहे त उन्हनि खे हाज़िर कयो वेंदो سبحان الله عما يصفون अल्लाह इन खां पाक आहे जेकी इहे ॿुधाइनि था إلا عباد الله المخلصين पर अल्लाह जा चूंडियल बाना فإنكم وما تعبدون पोइ तव्हां ऐं जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ पूजींदा आहियो ما أنتم عليه بفاتنين तव्हां उन जे ख़िलाफ़ कंहिंखे फितने में विझण वारा न आहियो إلا من هو صال الجحيم पर उनखे जेको भड़कंदड़ बाहि में दाख़िल थियण वारो आहे وما منا إلا له مقام معلوم ऐं मलाइक चवनि था असां में हर हिक जे लाइ हिकु जाइ मुक़रर आहे وإنا لنحن الصافون ऐं बेशक असां हुक्म जे इंतज़ार में सफ़ ॿधी बीठा आहियूं وإنا لنحن المسبحون ऐं बेशक असां उन जी तस्बीह करण वारा आहियूं وإن كانوا ليقولون ऐं बेशक काफ़िर चवंदा हुआ لو أن عندنا ذكرا من الأولين जेकॾहिं असां वटि अॻियनि जी का नसीहत हुजे हा لكنا عباد الله المخلصين त ज़रूर असां अल्लाह जा चूंडियल बाना हुजूं हा فكفروا به فسوف يعلمون पोइ इन जा मुनकिर थिया त अनक़रीब उन्हनि खे ख़बर पइजी वेंदी ولقد سبقت كلمتنا لعبادنا المرسلين ऐं बेशक असांजे मोकिलियल बाननि जे लाइ असांजो कलाम गुज़री चुको आहे إنهم لهم المنصورون त बेशक इन्हनि जी ई मदद कई वेंदी وإن جندنا لهم الغالبون ऐं बेशक असांजो लश्कर ई ग़ालिब ईंदो فتول عنهم حتى حين सो हिकु वक़्त ताईं तूं इन्हनि खां मुंहुं फेरे छॾ وأبصرهم فسوف يبصرون ऐं इन्हनि खे ॾिसंदो रहो
सो अनकरीब इहे बि ॾिसी वठंदा। أفبعذابنا يستعجلون पोइ छा असांजे अज़ाब जी जल्दी कनि था? فإذا نزل بساحتهم فساء صباح المنذرين पोइ जॾहिं इन्हनि जे अंगण में अज़ाब लहंदो त ॾेजारियलनि जो कहिड़ो न ख़राब सुबुह थींदो। وتول عنهم حتى حين ऐं हिकु वक़्त ताईं इन्हनि खां मुंहुं फेरे छॾ وأبصر فسوف يبصرون ऐं इन्हनि खे ॾिसंदो रहो, पोइ अनकरीब इहे बि ॾिसंदा। سبحان ربك رب العزة عما يصفون तुंहिंजो रब इज़त वारो हिननि तमाम ॻाल्हियुनि खां पाक आहे जेकी इहे बयान कनि था। وسلام على المرسلين ऐं रसूलनि ते सलाम हुजे। والحمد لله رب العالمين ऐं सभु तारीफ़ूं उन अल्लाह जे लाइ आहिनि जेको तमाम जहाननि जो पालणहार आहे।